राम राम जी सारयां ने, मेरी हाथ जोड़ के भगवान तै दुआ करूँगी कि सब खुश होंगे, मस्त होंगे और अपने कामां में व्यस्त होंगे। भाई, मैं उठ ली थी आज थोड़ी सी टाइम तै, सुबह के बजे हैं 7, और इससे पहले मैं नीचे चाल के दिखाऊंगी आपने, मेरी सब्जी बन गई और आटा लगा दिया था, नहा धो आई, ऊपर छात पै आ गई। और वे सुबह सुबह किसे बड्डे स्याणे ने कह रखी है कि सुबह थोड़ा सा जल्दी काम कर ले, तो भाई काम की कोई आशंक नहीं कि वो गाखड़ जा। तो भई सच्चाई बात है। तो मेरा आज मतलब सिलाई का भी काम थोड़ा ठीक ठाक हो जाएगा। और कई दिन है ना, शर्म तो नहीं, पर कई दिन हुए कमर में दर्द हो रहा था बहुत घणा। तो भाई मुश्किल मुश्किल तै थोड़ी सी देर मशीन पे बैठूँ थी, मुश्किल से तो एक पीस पूरा करूँ थी। आज थोड़ा सा ठीक ठाक फील कर रही हूँ। एक दो दिन जेल जूल लगाई है और थोड़ा मशीन का काम भी कम करया है। तो भाई मैं इब नीचे जाऊँगी, नीचे जाके दिखाऊँगी आपने अक मन्ने के के काम कर लिया है। झाड़ू पोछा करके नहीं आई हूँ भाई, क्योंकि बालक सोवे थे, तो फिर झाड़ू पोछा मैं चादर चुदर झाड़ के एक कब करया करूँ। इब मैं उन जबरदस्ती मोटा मोटा सा कर ली, फिर वो ही मेरे पायां में करकरापन रह जा। तो इसलिए झाड़ू पोछा होगा, इब बालक उठ लिए हैं। कई बार होगी तो उठ्या ना, तो मैं नहाण धोण में बड़ रही थी, पर इब देखूँगी थोड़े से कपड़े हैं, ये धोऊँगी, काम निरे हो जाए हैं। और वे झाड़ू पोछा करके फिर अपना मैं देखूँगी मशीन का के के करूँगी। तो मैं आज आपने बात बताऊँ कि आज के टाइम में पीसा एक इसी चीज़ है, वे मनुष्य की कति मतलब के कहा करा, कुछ सारी बीमारी भी हो ना, उसमें भी रुपया आ जा तो शायद उसका वो भी ठीक हो जाए। मतलब मेरे साथ तो कुछ ऐसा ही हुआ है, औरां के साथ होता हो और चाहे ना होता हो। तो वे कई दिन होए है ना, रुपया आवे तो थे, पर इसे आवे थे ज्यूकर 200 आगे, 150 आगे, कदे 100 आगे, जैसे अल्ट्रेशन के भाई एक सूट के आगे 250-300 रुपये, तो इतने में खर्चा भी गेल गेल हो ले है। तो और फालतू नू थकावट सी हो रही थी कि सारा दिन तक काम करूँ हूँ और फिर कत्ती रुपये नहीं आते। तो कल बेबे थोड़े से रुपये आ गए, उनके आने के बाद थोड़ा और न्यू होया कि भाई देखो काम करे हैं तो जब रुपये आवे हैं, बिना काम करे कोई 25 पैसे भी नहीं दे के जा सकता और ना किसी पे लिए जा सकते। ये भी नहीं कि कोई दे दे तो लिए जा सकते। मेरा तो एक ऐसा हिसाब है, कत्ती किसी हालत भी नहीं ले सकती वे। और एक बार न्यू कहती, मैं बताऊँ बात, आए बेबे तेरी वीडियो घर के भी देखे हैं? हाँ वे, मेरी वीडियो जरूर देखे हैं घर के। और बेरा के है, थोड़ा बहुत को मैं उत्साह बढ़ावे है ना, तो वो घर के बढ़ावे हैं। किसे की कोई बुराई करे है ना, तो वो घर क्यां ते स्टार्ट हुआ है। तो वे मेरी वीडियो सारे देखे हैं, कोई मने एतराज नहीं ठा रहा अक भाई मत बनावे। तो वे वा अपने सासू ससुरा की बात बतावे थी, न्यू न्यू न्यू, ज्यूकर वा घणी परेशान सी थी। तो वे मैं बताऊँ, मेरा तो कुणबा इतना बढ़िया मिल रहा है मन्ने, न्यू नहीं कहा करे देसी भाषा में, अक इतना तो घणा बढ़िया सासरा मिल रहा है। और हमारे पीर आला ने भी सब ने बेरा है कि कुसुम बहुत सुखी है और बढ़िया परिवार मिल रहा है इसने। ते न्यू कहा करे ना, तेरा तो बहुत सुथरा सासरा मिल रहा है, तो कति गंगा में जो बो रही थी। तो वे गंगा गंगा में जो के, मन्ने तो ऐसा लागे है, मेरे तो परमात्मा ने समुंदर में मुट्ठी भगवा रखी है। तो जुण से भी आदमी की जितनी बड़ाई करे ना, इतनी ये कम है वे। बहुत अच्छे सासू ससुरे हैं मेरे, बहुत अच्छे जेठ जेठानी हैं और बहुत अच्छे देवर देवरानी हैं। ननद म्हारा है नहीं वे, ये तीन भाई भाई हैं और ठीक अपना काम से रख रहा है। तो वे मेरे सारे वीडियो देखे हैं, कोई मने मतलब किसे ढाल की कोई एतराज़ नहीं करता। तो मैं तो न्यू मानू हूँ कि आज कलयुग में भी है ना, म्हारा परिवार सतयुग की ढाला रवे है। तो मैं एक छोटी सी बात बता दूँ कि कई दिन हुए मेरी बेटी जा रही थी अपने ताऊ ताई धोरे, आने के बाद है ना इतनी कसूत से नू बोली, "मम्मी, बोला मेरा तो आप इतना ही वजन घटा दोगे जितना बोला मैं अपने ताऊ ताई का बढ़ा के आई हूँ।" मखा, "ए बेबे, मैं के तेरे आगे का खाणा ठाऊँ हूँ, तू तो बड़ी कसूत है।" बोला, और कई बार तो बेबे बेरा के होया, ज्यूकर इस जित मैं रहूँ हूँ ना, कई बार तो आड़े बेचण आले फ्रूट फारूट निरे आ जा हैं। अर बे कई बे आड़े इसी टटपुंजिया सी दुकान है, दो तीन फ्रूटा की दुकान खुल ली, पर वे एक भी दुकान नहीं चलती, क्योंकि एक तो बिक्री कम होवे है, बिक्री कम होवे, फिर इसे महंगे भाव के बेचारे ले आवे, फिर इतना महंगा किराया देवे, तो भाई किसे का वो नहीं है इसा अक भाई देश बिना का ल्या के गेर दे ना, बिके तो भी काम चल जा। तो वे फ्रूट लेण ताई है ना, या तो कोई गाल में बिकता होया आ जा, ना तो वे हमने सेक्टर 24 में जाना पड़े है। हाँ, तो पहला तो थोड़ी सी हिम्मत सी मार लिया करदी, चली जा करदी। आड़ै अस्तर वस्तर की दुकान भी कई खुल गई जित हम रहवैं हैं। तो वे ज्यादा मेरे तो सेक्टर 24 में नहीं जाया गया, पर कल थोड़ी सी हिम्मत मार के गई थोड़ी सी आगे, जब उसकी खातर कुछ लेके आई, मखा ले, तेरा वजन नहीं घटना चाहिए और देखी जाएगी। तो वे इस बात का आपने भी अंदाजा ला लिया होगा कि मेरे जेठ जिठानी या मेरे देवर देवरानी कितने अच्छे हैं। मतलब म्हारे बालकां का माड़ा सा भी न्यू फील नहीं होता कि हम अपने मम्मी पापा ते न्यारे हैं, इतने कसूत सैं, बल्कि और बहुत खुश और होवेंगे। और इसकी ताई तो थोड़ी है भी इसी, जब बालक कट्ठे होंगे ना, जब और भी घणी बढ़ चढ़ के चीज बनावेगी, ये बालक आ रही है, तो उसने मतलब कदे न्यू मान्या ही ना है कि ये देवर के बालक सैं, इन तै इतना मैं क्यों बनाऊं, या तो वे फिर हमने तो उस्से की आदत फिर हमने पड़ी वे। न्यू कह्या करै ना कि बड्डी जिठानी ने काढ़ी कार, वा ए लिकड़ी पारम पार। तो मैं बताऊँ हूँ बात, जिस घर में अगर बड्डी जिठानी भी थोड़ी इसी आ जा ना कि घर ना थोड़ी बसाव सी आ जा, तो वे उसके कारण छोटी देवरानी भी वही सीखे हैं। तो वे म्हारी जिठानी ने कदे न्यू नहीं करया कि अपने बालक में न्यारा फर्क सा करूँ, देवर के बालक में न्यारा करूँ ना, सारयां ने बैठा के ना बराबर खाना खवाया करती। और हमने कदे इतना न्यू था भी कोन्या, क्योंकि ज्वाइंट फैमिली थी। ज्वाइंट फैमिली में ना न्यू कोई नहीं मान्या करता अक यू देवर का है, यू जेठ का है, सबका अपना घर है। अर वे मेरी जिठानी की तो इसी आदत थी, बल्कि उससे डर के ना बालक और फालतू खाया करते। और भाई और फालतू एक महीना भी रुक जांदी ना, मेरा दो बालक हैं, सच बताऊं बात, मेरे बालकां के पाछे तो हम इन्हें खाने ना दिया करते, पर दोनों बालकां का ना थोड़ा वेट बढ़ जाया करता। तो इसी आदत है बेबे। मैं बताऊं बात, म्हारा तो ठीक टाइम पास हो रहा है बे। अर इब नीचे जाऊँ, नीचे जाके बे थोड़ा सा मैं किम दिखाऊंगी आपने कि मैंने रसोई में के के बना दिया है। और बे पानी आ रहा है, थोड़े से कपड़े भी धोने हैं। वैसे तो 9 बजे तीर होगा, पर मैं न्यू सोचा करूँ घणी भूंडी गर्मी होने लगी, 8, 8:30 बजे सी सारा काम निमटा निमटू के थोड़ा सा रेस्ट कर लिया करूँ। रेस्ट करे पाछे फिर, क्योंकि इब एक घणा प्रेशर डालूंगी ना तो मेरी कमर थोड़ी ही सी टटपुंजिया सी हो रही है, फिर दोबारा कमर में दर्द हो जाएगा। तो फिर थोड़ा हा काम भी कर लूँगी और थोड़ा हा रेस्ट भी हो जाएगा। तो वे मैं एक बार नीचे जाऊँ, इब दिखाऊंगी नीचे जाकर वे मैंने के के करया है, के के करूँगी। ले वे, आज थोड़ी सी टाइम तो उठ गई थी, सुबह का सारा काम हो गया है, बजे हैं 9:30। सारा स्लेब वलेब, कासण वासन सब साफ कर दिए हैं। और मैं बताऊँ बात, मन्ने बनाए थे आज करेले। वे भरमा भरमा बनाया नहीं करती, क्योंकि ना बालक खुश हो गए इतने, ये थोड़ी सी भिंडी रह रही हैं, तो बेटी ने रोटी नहीं खाई है, बेटे ने खा ली थी। यार वे करेले की, के नाम है, केले की बना ली थी चटनी, थोड़ी सी लागी लूगी रह रही है, पर वा इब्बा खा लेगी तो ठीक सै ना, फिर मैं इस कुंडी ने धो दूंगी, क्योंकि करेले की चटनी है ना, थोड़ी सी तावली ये खाने की हो है। और वे ये मैंने रोटी और भी एक्स्ट्रा बना के धर रखी है। हम तो इतना फंड करया नहीं करते गर्मी में, जो खावे जिस टाइम में बनावे, कर करा के सारा काम, तो फिर अपना के मैं मशीन मशीन का भी करया करें। और वे यो हमारा मटका है देसी फ्रिज, गर्मी में हम तो मटके का पानी पिया करें, इसा बढ़िया सीला पानी रहे है, बहुत सुथरा मटका है। और एक बे मैं कती घणे काम की चीज़ दिखाऊँ आपने, बहुत बढ़िया है, सब बाहणा का काम आवेगी। देख रसोई हो है, न्यू मान ले लुगाइयां ने हो है संभालना रसोई का काम। देख या चीज़ है ना, या इतने काम की चीज़ है, या अलग ते खरीदी थी मैंने, 70 रुपये की आई थी। और वे या जाली इतनी सुथरी है कि या एक चा के दाने ने भी नहीं जान देंदी इसमें। हर तीसरे दिन ये पाइप रुके, फलाना धिकड़ा, ये फंडो, और वे सारे कासण मांज के, ये जुकर मैंने कासण मांज दिए हैं। देख सिंक शंक मेरा सब मंजया धोया है, तो ये मैंने सारे कासण मांज के, अरे इब या धो धा के न सही बढ़िया। अर बे न्यू बता, थोड़ा हा इस पे भी साबुन ला दें तो के डर है, जब सारे घर के कूड़े ने रोकण लाग रही बेचारी, तो बे मैं तो थोड़ा हा इसने भी घणी सुथरी ढाल धो मांज लिया करूँ। अर बे इसने न्यू स्लेब पे मुद्दी मार देंगे। जब मैं शाम ने कासण मांजूंगी ना, जब फिर मैं इसने ला लूँगी। इतना कोई सिंक में कुछ लाने की जरूरत नहीं है, क्योंकि फिर इसके इधर उधर तो वो पानी निकालने की जगह बना हुआ है, तो के जरूरत है रुकावट की? यार, ये सारा काम कर लिया, कासण कुसण मांज लिए, सारा दिन थोड़ी जूठे कासण होंगे। दोपहर फिर देख लूँगी, क्योंकि कई बार मैं घणे ही जूठे कासण घाटे छोड़ दिया करूँ। मशीन तो माड़े छोड़ दिया करूँ, हमारा छोटा सा फ्लैट है, घणा हा बड्डा ना है, तो न्यून तो न्यून ना सरकाया कर दी ना मेरी इतनी ऐसे, थोड़ा सा झाड़ू पोछा करा करूँ जब साइड में कर दिया करूँ बस। या कई जने लोटन बैठन वाले हों तो कमरे में सरका दिया करूँ। तो भाई काम की बात करें हैं, मैं बताऊँ बात, मैं बनाऊँगी आज देखो, या एक साड़ी है, इस साड़ी कै लगाणी है मन्नै आज फॉल। फॉल मैं खुद नी लाया करदी वे, फॉल मैं लगवाया करूँ तुरपाई आली पे तै, तुरपाई आली पे। अरे मैं तो कल फॉल भी लेके आई थी, फॉल और वो, हाँ या री। देख भई या लेकर आ रही हूँ फॉल, उमा की फॉल है, इसके भीतर एक सुई भी आया करे। 25 रुपए की फॉल है। अर बेबे फॉल थोड़ी ही बढ़िया हो या ना, इसमें दो धागे लाने की जरूरत ना हो, किमे सिंक विंक कुछ ना हो। इब मैं दिखा दूँ आपने कि जब कस्टमर पीसे देवे है, तो जब पीसे भी वो खून पसीने के देवे, तो वे काम भी थोड़ा सुथरा ही करने में फ़ायदा है। मैं बताऊँ बात, और देख इसमें भी रही सुई तो आया तो करे, वैसे देखांगे इसमें भी आओगी कि ना आओगी, क्योंकि नई नई पैकिंग होने लगी है इब। इसमें तो सुई साई कुछ नहीं है, पर कोई नहीं, सिलाई आली या धोरै देश बिना की सुई रही रहे वे। नाम तो इसमें उमा लिख रखा था, वैसे तो उमा में आया करती, पर कोई बात नहीं भाई, ना आई होगी, क्योंकि नए उसमें रेट तो 150 लिख रखा है। देखियो लिख रखा है, मैं दिखाऊँ, देख 50, बाकी 25 रुपया की फॉल है यार। दो मैं इसने तो एक काली रील घाल लेकर ने, इसने तो वैसे वापिस से थैली में डालूंगी। यो तो दे दूंगी मैं तुरपाई वाली ने। अर एक हुक ना रह रहे थे उसके धोरै, यो एक हुकां का पैकेट भी लेकर आई थी वे, किसान के हुक यूज़ करया करूँ वे। इसमें के हुआ है कि ना तो जंग लगदा, ना हुक ज़्यादा जल्दी मतलब मुसता तुसता, तो बढ़िया हुक हो यो किसान का। खासकर सिलाई वालियां के लिए तो मटेरियल वे जितना अच्छा यूज़ करोगे ना, इतने तो कस्टमर ज़्यादा खुश होगा। यो मैं देख अस्तर यूज़ करया करूँ, 40 रुपये मीटर है यो अस्तर, बहुत सुथरा अस्तर है, ना धोण की जरूरत ना और किमे, एकदम कॉटन का अस्तर है बेबे। वैसे मैं धो लिया करूँ, लेकिन इसने ना धोगे ना तो भी कोई बुराई ना है, पर वे थोड़ी ही मेरी तो चाहे मन की शंका कर ले, चाहे कुछ भी कर ले, मैं तो धोया करूँ जरूर। और बे ये ब्लाउज है, बहुत सुथरा ब्लाउज है, महंगी साड़ी है वे उसकी। सच बताऊँ बात, ये तो है उसकी बाजू, वैसे उसने कट स्लीव बनवाया है, पर बाजू बोली कि आंटी मेरी दे देना, पर कोई नहीं, मैं इन्हें निकाल के दे दूँगी, मन्ने करना की है। सिलाई आलियां के धोरै तो इतना सामान पड़या रहे। और भाई यो है उसका, जैसे फ्रंट मान ले चाहे बैक मान ले, दोनों में ना सेम वर्क है। और ये और है, मतलब चाहे कोई सा भी फ्रंट बैक हो जाओ, तो दोनों ना कती एक ही दिखाण लाग रही। देखे एक वो गला रहा, एक यो रहा गला। तो भाई यो ब्लाउज सिमना है, सिमना तो एक ब्लाउज और है, पर भाई देखूंगी, ज़्यादा तबीयत सी मुश्किल सी, थोड़ा हा कमर में आराम होया है, तो वे घणा प्रेशर नहीं लेंदी मशीन का, थोड़ा रेस्ट जरूरी मानूंगी। एक ब्लाउज यो होवे, इसके तीन ब्लाउज बन कर जा लिए, चौथा ब्लाउज रह रहा है, पर इसने रोक के मन्ने आज या काली साड़ी तैयार करके देनी है। तो वे मैं इब इसकी कटिंग वटिंग करूँगी, फिर मैं शाम ने दिखाऊँगी कि मन्ने के के होया। एक बार तुरपाई वाले के पास कॉल करूँगी और इस साड़ी को मैं भेजूँगी। हुक भी देने हैं, उसके पास हुक ना रह रहे, तो दिखाऊँगी वे किसा और बनाया मन्ने शाम ने, और मेरे पास कितने सूट आए, मेरे पास कितने पैसे आए, सारी बात मैं शाम, थोड़ी बहुत देर में फिर काम करने के बाद दिखाऊँगी और फिर बताऊँगी बेबे। ले ब्लाउज तो मैंने बना दिया है, पर मैं तुरपाई पे भेजूँ बेबे, क्योंकि वा जो तुरपाई करया करे ना, वा किते जावेगी, तो बड़ा न्यू कहती, थोड़ी सी जल्दी दोगे तो मैं बनाऊँगी, तुरपाई करूँगी, ना तो नहीं। तो देखिए, हुकाई की पट्टी है, कट स्लीव बनवाया है इसने, बाजुआं में हमने पाइपिंग काढ़ी है, और कुछ खास ब्लाउज में इसा किमे डिज़ाइन था ना, क्योंकि इसमें ना वर्क निरा था। तो वे बैक का गला मैं देख, दे यो बना रखा मैंने बैक का गला, बुकरम पे लगा के ना पट्टी और बुकरम फोल्ड कर रखा ताकि थोड़ा हा मजबूत सा हो जाए, क्योंकि पतला कपड़ा था ये ज़्यादा। तो भाई एक ब्लाउज और एक साड़ी तो मेरा रेडी हो गया। अब देखूँगी, टाइम थोड़ा सा ज़्यादा नहीं हुआ, 5-6 बजे हैं, तो मैं एक ब्लाउज और कर लूँगी। उतरी रे कुकर चमके हैं। दो वीडियो में कुकर चमकने लग रहे हैं। हाँ, बल्ब से। बिना बल्ब लगाए साड़ी चमका है। दे आऊंगी मैं इसके 450, ना पूरे 400 रुपये मिलने।